नेपालय् कोभिड-19 कोरोना भाइरसया संक्रमितया ल्याः 2,68,310 थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया कथं बुधबार 5012 म्हसिगु परीक्षण याःबलय् 318 म्हसिके संक्रमण पुष्टि जूगु खः। 24 घण्टा दुने 383 म्ह लंकाः अस्पतालं वसेंलि डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः 2,62,642 थ्यंगु दु। नेपालय् 3693 म्ह सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दु। वंगु 24 घण्टा दुने खुम्ह सिसेंलि कोरोना संक्रमणं सीपिनिगु ल्याः 1975 थ्यंगु मन्त्रालयनं धाःगु दु। भारतं नेपालयात अनुदानय् 10 लख डोज कोरोना विरुद्धया खोप उपलब्ध याकूगु दु। स्वास्थ्य मन्त्रालयलय् बुधबार जूगु संयुक्त पत्रकार सम्मेलनय् भारतं 10 लख डोज खोप उपलब्ध याकेगु घोषणा याःगु खः। भारतं अनुदानय् ब्यूगु खोप बिहिबार हे येँ थ्यंकः वइ। प्राप्त खोप 3% स्वास्थ्यकर्मी, सरसफाइकर्मीयात प्राथमिकताय् तयाः बीगु धाःगु दु। प्रथम चरणया थ्व खोप नेपालय् अग्रपंक्ति खतय् जुइपिं योद्धातय्त कोरोना विरुद्ध ल्वायेत ग्वाहालि जुइगु नेपाःया लागि भारतीय राजदूत विनय मोहन क्वात्रां धयादिल। ल्यंदनिपिनिगु लागि निगूगु चरणय् खरिद प्रक्रिया न्ह्याकीगु जूगु दु। स्वास्थ्य मन्त्रालयलय् जूगु पत्रकार सम्मेलनय् नेपाःया लागि भारतीय राजदूत क्वात्रां थ्व खोप नेपालयात न्हापांगु प्राथमिकताय् तयाः उपहार स्वरूप बीगु धयादीगु दु। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया अध्यक्ष लिसें प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं पार्टीया जिल्ला जनसंगठन व तहया कमिटी तत्काल पुनर्गठन यायेत निर्देशन ब्यूगु दु। नुवाकोटया येँ जिल्लाय् दुपिं अगुवा कार्यकर्ता भेलायात म्हिगः सम्बोधन यासें वय्कलं प्रतिनिधि सभा विघटन जुयाः निर्वाचनया मिति घोषणा जुइधुंकूगुलिं जनस्तरय् वनाः सक्रिय जुइत इनाप यानादीगु खः। सम्बोधनया झ्वलय् प्रम ओलीं धयादी, प्रतिनिधि सभा पुनर्स्थापना जुइ वा निर्वाचन जुइ मखु धइगु भ्रमय् मच्वनेत जिं इनाप यानाच्वना। झीसं कयागु सही बिचाः व देय्‌या समृद्धिया निंतिं जिं सकसित छप्पँ जुयाः पार्टीया शुद्धिकरण अभियानय् न्ह्याः वनेत इनाप यानाच्वना। अध्यक्ष ओलीं पार्टी जनताया बहुदलीय जनवादया मूलभूत विचारया मार्गदर्शनया आधारय् थौंकन्हय् जनताया जनवादया विचार कयागु खँ धासें उकियात बुलुहुँ परिमार्जन याये फइगु खँ नं धयादीगु दु। वय्कलं पार्टी विभाजन यायेत स्वइपिन्के छुं नं कथंया बिचाः मदुगु दाबी नं यानादीगु दु। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया प्रचण्ड नेपाल पुचःया नायः माधव कुमार नेपालं प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली गणतन्त्र विरोधी जूगु खँ धयादीगु दु। गणतन्त्र वइ मखु धकाः तत्कालीन एमालेया पार्टी बैठकय् ओलीं फरक मत तकं तःगु नेपालया धापू दु। थः सःतिपिं प्रेस संगठनया भेला सम्बोधन याःगु झ्वलय् नायः नेपालं धयादी, ओली गणतन्त्र विरोधी खः, वय्कलं नेपालय् गणतन्त्र वइ मखु धकाः पार्टी फरक मत नं तयादीगु खः। उकथं हे अध्यक्ष नेपालं प्रतिनिधि सभा विघटन याइम्ह ओलीं प्रधानमन्त्रीया पद च्वने मज्यूगु खँ धासें आः तक थःपिन्सं प्रतिनिधि सभा विघटन मजूनि धकाः वय्कःयात स्वीकार यानाच्वंगु खँ धयादिल। प्रतिनिधि सभा विघटन जुइधुंकाः प्रम ओली कामचलाउ प्रधानमन्त्री जुइमाल वा प्रधानमन्त्रीया पद त्वःतेमाल। नायः नेपालं प्रचण्ड व थःत प्रम ओली स्वाहानय् जक दय्कूगु धासें वय्कलं प्रचण्ड व जितः स्वाहानय् जक दय्कल, गज्याःम्ह मनूयात जि प्रधानमन्त्रीया प्रस्ताव याना। वय्कलं प्रम ओलीया व्यक्तिवाद विरुद्ध थःपिं आन्दोलनय् क्वहां वयाच्वंगु खँ धासें धयादी, प्रचण्ड व थः विश्वासया जगय् न्ह्याः वनागु खँ कनादिसें नेकपा एमाले पार्टी संगठन दय्कूगु झ्वलय् नं प्रम ओलीया भूमिका मदुगु दाबी यानादीगु खः। उगु हे ज्याझ्वलय् न्ववाःगु झ्वलय् नेकपाया मेम्ह नायः पुष्पकमल दाहालं प्रतिनिधि सभा विघटन राजतन्त्र पुनर्स्थापना यायेगु योजनाया सुरुवात जूगु खँ धयादीगु दु। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा प्रचण्ड व नेपाल समूहया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्ड थःपिं चुनावं बिस्युं मवनीगु स्पष्ट याःगु दु। तर संविधान व लोकतन्त्रयात धरापय् लाकाः चुनाव मजुइगु प्रचण्डया धापू दु। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया पलाःयात अदालतं नं साथ बिल धाःसा निर्वाचनय् वनेगु वा मवनेगु विषयस प्रचण्डं धाःगु दु। जिं आः थ्व विषयस धाये हे मखु। आः निर्वाचनया विषयस संविधान मिचय् यानाः लोकतन्त्रया हत्या यानाः जनताया न्ह्यःने वनेगु धइगु खँया अर्थ छुं नं मदु। संविधानय् संविधानया धारा छ्यलाः संसद विघटन यानागु धकाः प्रम ओलीं धाःगु विषययात कयाः प्रचण्डं धाःगु दु। गन गुगु धारा छ्यलाः ओलीं 76 वा 77 त्वःताः गुगु धारा संसद विघटन यायेगु अधिकार ब्यूगु मदु। निर्वाचन ला संविधान व लोकतन्त्रयात नं झन धरापय् लाकीगु धइगु प्रचण्डया धापू दु। संविधान मिचय् यानाः याइगु निर्वाचन संविधानया रक्षा याये मफइगु प्रचण्डया दाबी दु। निर्वाचनय् प्रतिस्पर्धा याना हे वंगु व भविष्यय् नं यायेगु प्रचण्डया धापू दु। तर निर्वाचनय् प्रतिस्पर्धा संविधानयात ट्र्याकय् तयाः जक याइगु नं प्रचण्डं धाःगु दु। प्रदेश 1 या हिउँदे अधिवेशनया न्हापांगु बैठक 3 मिनेट जक च्वनाः स्थगित जूगु दु। प्रदेश प्रमुखं अधिवेशन आह्वान याःगु सम्बन्धी पौ ब्वनाः बैठक स्थगित याःगु खः। व सिबें न्ह्यः राष्ट्रिय गान थ्वय्केगु खः। प्रदेश प्रमुखया पौ ब्वने कायेवं सभामुखं बैठक स्थगित जूगु जानकारी ब्यूगु खः। नेकपाया निगुलिं पक्षं थःथवय् निषेध यायेगु रणनीति दय्के धुंकाः कार्यव्यवस्था परामर्श समितिया बैठकं छुं नं दलया नेतापिन्त नवाके मबीगु निर्णय थःसिबें न्ह्यः हे याःगु खः। हिउँदे अधिवेशन न्ह्याःगु दिं दलया नेतापिन्सं सम्बोधन याइगु परम्परा दु। मानव अधिकार आयोगया नक्कली अध्यक्षयात ज्वंगु दु। थः मानव अधिकार आयोगया अध्यक्ष धकाः म्हसीका बियाः ठगी याःगु द्वपनय् संखुवासभाया तुलसी थापायात म्हिगः दरबार मार्गं ज्वंगु खः। महानगरीय प्रहरी अपराध महाशाखां अभियुक्त थापायात 15 लाख तका ठगी याःगु द्वपं ज्वंगु धाःगु दु। 60 वर्षया थापा संखुवासभाया 5 खपन गाउँपालिका 5 कमार स्थायी छेँ जुयाः थुथाय् येँ मित्र पार्कय् च्वनाच्वंगु खः। अभियुक्त थापां थः मानव अधिकार आयोगया नायः जूगु व अमेरिकाया मल्टिपल भिसा दय्काबी धकाः 15 लाख तका ठगी याःगु प्रहरीया धापू दु। थापापाखें ठगी जूपिं मेपिं नं दुसा महाशाखाय् स्वापू तयेत इनाप याःगु दु। यलया लगेंखेलय् च्वंगु भूमि सुधार तथा मालपोत ज्याकुथिइ कार्यरत नायब सुब्बा मनदीप कुमार श्रेष्ठ व लेखापढी व्यवसायी रमेशलाल श्रेष्ठयात घुसया धेबा नापं ज्वंगु दु। अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगं तंगलकं खटे जूगु टोली यल महानगरपालिका 12 लगेंखेलय् च्वंगु बस पार्क लिक्क सेवाग्राही लिसें 40 द्वः तका घुस काये धुंकूगु अवस्थाय् निम्हय्सित मंगलबार नियन्त्रणय् काःगु आयोगया सहायक प्रवक्ता गणेश बहादुर अधिकारीं धयादिल। जग्गा हालसाबिकया झ्वलय् ट्रायल चेक याःबलय् नक्सा कथं क्षेत्रफल अप्वः दुगु धकाः व मिले यायेत इमिसं सेवाग्राही लिसें उलि धेबा फ्वनाच्वंगु धकाः वंगु सूचनाया आधारय् खटे जूगु आयोगया टोली उलि धेबा काये धुंकूगु अवस्थाय् निम्हय्सित नियन्त्रणय् काःगु अधिकारीं धयादिल। आयोगया सहायक प्रवक्ता अधिकारीया कथं निम्हसित नियन्त्रणय् कयाः थप अनुसन्धानया निंतिं प्रहरी ज्याकुथिइ छ्वःगु दु। 11क्वःगु नेवाः एकता दिवस हनाः मंकाः ग्वसाः खलःपाखें बुधबार येँ दरबार ब्याङ्क्वेटय् जूगु छगू पत्रकार सम्मेलनय् यासें थ्व हे वइगु पहिलाथ्व नवमी माघ 9 गते शुक्रबार 11क्वःगु नेवाः एकता दिवस खोनाय् याइगु जानकारी ब्यूगु दु। नेवाः देय् दबू लिसे थीथी खलः पुचः मुनाः मंकाः कथं हनेत्यंगु नेवाः एकता दिवसय् ब्वति कायेत माघ 9 गते सुथसिया 11 ता इलय् खोनाया बस पार्कय् मुनेत सकसित इनाप याःगु दु। पत्रकार सम्मेलनय् देय् दबूया नायः नरेश ताम्राकारं प्रेस विज्ञप्ति ब्वनाः न्यंकादीगु खःसा उगु विज्ञप्ति नेवाःतय्गु अधिकारया निंतिं नेवाःत संघर्षय् दु धइगु सन्देश बीगु कथं व नेवाः स्वायत्त राज्य सुनिश्चित यायेगु हे नेवाः राजनैतिक आन्दोलनया मू आजु जूगु खँ न्ह्यथनातःगु दु। अथे हे विज्ञप्ति विकासया नामय् नेवाः भूमि, संस्कृति, सम्पदा, सभ्यता नाप पहिचान तक समाप्त यानाः नेवाःतय्गु थःगु आदिभूमि विस्थापित यायेगु कुतः मदिक्क याना वयाच्वंगु खँ नं न्ह्यथनातःगु दु। अथे हे उगु विज्ञप्ति आधारया नारा 11क्वःगु नेवाः एकता दिवस, नेवाः आन्दोलन दिवस, नेवाः स्वायत्त राज्य जिन्दाबाद, नेवाः एकता जिन्दाबाद लिसलिसें थीथी नारात सार्वजनिक याःगु दु। विज्ञप्ति नेवाः एकता दिवसया ज्याझ्वःया विशेषता कथं नेवाः स्वायत्त राज्य आन्दोलनया निरन्तरतायात प्रतिबद्धता, नेवाः दथुइ विभेद मजूगु सन्देश लिसें एकता प्रतिबद्धता, नेवाः अधिकारया निंतिं एकीकृत आन्दोलन याना वनेगु प्रतिबद्धता व ग्वसाः खलःया मंकाः कथं खोना घोषणा पिथनेगु खँ न्ह्यथनातःगु दु। नेकपा प्रचण्ड व माधव समूहं संसद विघटन विरुद्ध मोटरसाइकल र्‍याली पिकाःगु दु। थ्व समूहया जनसंगठनतय्सं येँ भृकुटी मण्डपं र्‍याली पिकाःगु खः। मोटरसाइकल र्‍याली भृकुटी मण्डपं बागबचा, शहीद गेट, त्रिपुरेश्वर, कुपोन्डोल, कोटेश्वर जुयाः तीनकुने थ्यंकाः कोणसभा जूगु खः। अन जनसंगठनया प्रमुखपिन्सं सम्बोधन याःगु खः। प्रचण्ड व माधव समूह संसद विघटन विरुद्ध चरणबद्ध आन्दोलनय् दु। जनसंगठन पार्टी कमिटीया ग्वसालय् सभा, बैठक, भेला यानाच्वंगु थुगु समूहं माघ 9 गते शक्ति प्रदर्शनया तयारी याःगु दु। थीथी जिल्लापाखें राजधानी स्वनिगलय् जनशक्ति हयाः शक्ति प्रदर्शनया तयारी जूगु संघर्ष समितिया प्रवक्ता योगेश भट्टराईं जानकारी ब्यूगु दु। संसद पुनर्स्थापनाया माग यासें थ्व समूहं नारायण काजी श्रेष्ठया संयोजकत्वय् संघर्ष समिति नीस्वंगु दु। दक्षिण कोरिया सरकारं कोरोना विरुद्धया खोप दक्षिण कोरिया च्वनाच्वंपिं स्वदेशी लिसें विदेशी फुक्कसित निशुल्क रूपय् बीगु जूगु दु। दक्षिण कोरिया रोग नियन्त्रण तथा रोकथाम विभागया प्रमुख जुङ युन क्युङ सोमबार जूगु पत्रकार सम्मेलनय् कोभिड-19 विरुद्धया खोप कोरिया दुपिं फुक्कं स्वदेशी व विदेशी नागरिकयात सितिकं बीगु धयादिल। थ्वया न्ह्यः थः स्वदेशी नागरिकयात जक सितिकं बीगु धाःसां नं न्हूगु निर्णय यानाः विदेशीयात नं उगु खोप निशुल्क बीगु धाःगु खः। थ्व लिसें अन दुपिं 50,000 मलाक नेपालीतय्सं नं उगु खोप निशुल्क काये खनीगु जूगु दु। नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा विविशा शाक्यजुयात सुभाय् ब्यूसें थौंयात जि विनिता। अले जि नरेश थेच्मी। यात नं वनेगु उजं फ्वनाच्वना। छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।